जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, आज हरे रक्षाबंधन, त मैं आ हूँ अपन मम्मी घर राखी बांधे बर। अभी जस्ट आ हूँ, सब लाए बर गे रहिसे, काबर कि का बोलथे, एक दमांद हे ना, अभी काम में गे हे, त ओला टाइम होही आए बर, त मैं अभी आ हूँ। के बज गे? 12 बजने वाला हे, 11:45 हो गे, त मैं अभी जस्ट पहुँचा हूँ एदे। और ये हरे मम्मी मन के दुकान, देखो रक्षाबंधन के दिन लगाए हे पूरा मिठाई उठाई, कोन कोन ला चाहिए यहाँ से खरीद सकते हो। हर साल लगाथे संगवारी हो, सिर्फ अइसा नहीं, हर साल। त अभी देखो मैं आ गे हूँ एदे। अभी खुश होइन बेचारी, नहा नहीं हे, बूता करत हे, चलो छोड़ छाड़ के बुला हूँ। ते हाँ, जय जोहार कहा ना। अबे दे मोर कमीना भाई के लगे राखी बांधने वाला हे। एदे, एदे भागत हे दे। अबे दे मोर एक झन बहिनी झाड़ू लगात हे, बेचारी साफ सफाई करत हे। लड्डू मला गिराए बर आए। चल, बहुत बोल रहे। से कुछ बोलना चाहबे? ए, भिख मंगिन का दिक्कत। चल, बिना ना। घर डहन जात हे। ये देखो, हमन घर डहन आ गे हन। मस्त झाड़ हे, देखो संगवारी, मस्त फूल फूले हे। ये हमर चिरबुर घर ला दिखाथे किथे। त घर अउ कइसे रही हे ना संगवारी हो। अउ ना देखो, मोर पापा खावत हे खाना। चल बोलो। खाना खावत हे। ये दे मम्मी मन के घर। जितना छोटे घर उतना अच्छा रहिथे, है ना गो? सही बोलो ना। ता बने रहो आगे वीडियो में। संगवारी हो, मैं आ रहे हूँ अपन भाभी घर। तो देखो, ए हरे मोर एक झन अउ दीदी, ये दे रायपुर में रहिथे तेन, वो भी आए हवे इस साल राखी बांधे बर। अरे ओखर टूरी, काय किथे लपरही टूरी ओखर, जानू, जानवी। ले बोल, अभी का का बोलत रहे हस? हैं? हो दे। अभी एक झन चिरई भोभली, एकर दांतेच नहीं आए संगवारी हो अभी तक। हेलो। और ये हंस रही है, अपना दांत दिखा रही है, बरस उरस नहीं की है। और एकर दांत अपन पापा कस हे ना, दिखा तो दांत ला। दांत नहीं, एकर मुंह से एकर पापा कस आवे। त संगवारी हो, जिस दिन रक्षाबंधन रहिस ना, उस दिन ही आदिवासी दिवस रहिस हे, विश्व आदिवासी दिवस। त हमर डहान रैली निकले रहिस हे। संगवारी हो, त हमन ना आहन मम्मी मन के दुकान के छत में। त देखो, पहले तो यहाँ से दिखात हे, एती बर आहन दिखा नहीं पाओ संगवारी हो, लेकिन एती पूरा कचरा खाना भरे हे, देखो। फिर ओकर बाद ये देखो, पूरा कपड़ा मन इहे सुखा हे। फिर ये चिरई, आप मन तो जानते छो एला। फिर एती देखो, कितना कचरा जैसे परे हे। ये देखो, पूरा ये झाड़ मन ह तुलसी के। अउ दे मन कोन कोन से पता नहीं, सेमी हरे तइसे लगथे, दे का हरे ते, बेल पत्ती का दिखत हे। बेल पत्ती हरे, तीन तीन ठन हे। वाह। हरे? तीन ठन हे तो बेल पत्ती ना। हाँ, बेल पत्ती हरे, त संगवारी मन बताही कि कोन से हरे तेला, लेकिन जहाँ तक मोला लगत कि बेल पत्ती हरे। और इधर ये एक रूम है और रूम ला भी दिखात हे। ए ना संगवारी हो, स्टोर रूम हरे, कचरा खाना, इसलिए एहा ऐसे पड़े हवे। और एमन ला पूरा बेचे बर लेके जाही ना, त हम पूरा मस्त खाली हो जाथे एहा। अब स्टोर रूम है, स्टोर रूम जैसे रही भाई, त नहीं बोल सकूँ मैं। और आप मन ये मत सोचो कि एकदम कचरा जैसे परे करके, संगवारी हो, कचरा से परे तो है, लेकिन बात ये है कि बेचारी मन ला करे टाइम नहीं मिले, काबर कि कस्टमर रहिथे, घर देखना रहिथे, तेखर सेती करे नहीं करथे, त महीना 15 दिन में एक बार करथे, तब जाके होथे। और तहन साफ सफाई करथे, तहन फेर वही महीना 15 दिन में फेर चिरो बोरो हो जाथे, तेखर सेती ऐसे हरे। और एमन ह पूरा रेती उती हरे तइसे लगथे, ये दे, है ना? हाँ। ये बहुत शर्माती है संगवारी हो। मैं आप मन ला ना, ये हरे मम्मी मन के घर, दुकान के छत हरे भाई। घर तो एदे मेर हावे, एदे साइड, एदे मेर। और मोर ससुराल ला दिखाओ। एक गली में ना संगवारी हो, झाड़ के वजह से नहीं दिखत हे, गली के तो बच्चा मन के आगे वाले गली में हावे। अब सोच सकत हो। इतना पास में इतना पास में है। ता ते एकदम धुरिया फेंका गे हवस। मोला भी पास में जाना रहिस का? हैं? मोला भी पास में जाना रहिस। तय पास में रहिबे, दौड़ दौड़ के 10 घांव आ जाथन तो 10 घांव आथन। कालेच जरा आ रहे ना, जब आगे तो सामने वाले घर ला खरीदे लगही। हैं? और सामने वाले घर ला खरीदे लगही। खरीद लेबे, ओदे ला, ओदे छेरी वाले ला दे दी। उतना हे नहीं खरीदन। ये दे उतरत हन हमन ह, त दिखावत हों, ऐसे पड़े हवे पूरा। ये दे, मोला जगह भी नहीं मिलत हे। यहाँ से सीढ़ी के ये दे रास्ता दुकान के। कौन है दुकान में? कस्टमर आहे दुकान में, कौन हो? ये दे जानू बेबी। जानू, हाय करो। करना हाय। ये मस्त पाँव पड़थे संगवारी हो हा, लेकिन बहुत मस्तीखोर हावे। देखो संगवारी हो, सबो झन बैठे हैं, ने दे। 500 दी तो 500 दी। गप सप करत। संगवारी हो, बताओ का मन इतना झन है ना, देखा, ए मम्मी हो गे, पापा हो गे, अब ए मोर भाई, त एक, अब ए दो, अब ए तीन, अब मोर ले बड़े वाले नहीं आए संगवारी हो, काबर कि ओखर लइका तबीयत खराब है, तेखर सेती तबीयत ठीक नहीं, तेखर सेती नहीं आत हे ओहा, पता नहीं आही कि नहीं, कंफर्म नहीं बताए ओहा, शायद आही, त हमन इतना झन हन, देख सकत हो। ये दे, माय फादर, माय ब्रदर। त इसने हंसता बिचारता काबर निकालत हे? सबके घर में इसने तो संगवारी हो झगड़ा, हमरो घर में देखो, अभी देखे बर मिलिस आप मन ला लाइव। ये हाथ तो ना वो। अउ दे गिराहिक आए तेला कोई नहीं देवत हे, दे सब झन खड़े बैठे। जैसे कि आज रहिस रक्षाबंधन, त हमन आज नहीं बांधे हन कोनो ला, काबर कि ये जेखर हमन बांधे तेन मन बहुत बिजी रहिस हे, देख सकत हो। अउ संगवारी हो, एक बात बताओ आप मन ला, एला ना, ये मोला बहुत रील भेजे हे कि बहन ते एक ठन धागा ला लेबे, लेकिन सोन पापड़ी मत लाबे करके। त मैं एखर लिए बिल्कुल सोन पापड़ी लाहूँ, है ना? हैं? बिल्कुल सोन पापड़ी लाहूँ मैं एखर बर, फिर मजा आही सोन पापड़ी खिलाहूँ त। एको साल तो नहीं ला रहे, पिछले साल ना मोतीचूर के लड्डू ला रहे हो, मोतीचूर नहीं, बूंदी के लड्डू ला रहे हो, त अब इस बार सोन पापड़ी पक्का है तो पक्का है। आप मन भी देख लू, ओला भी दिखाऊँ मैं, हाँ। फिर मजा आही, फिर एकर थोथना ल देखना है। पसंद है बोला ला सोन पापड़ी। ए, इसे खाना बना के तैयारी करत हे। हल्दीराम। कोई भी रहे, लेकिन लाहूँ, 5-2 रुपया लाहूँ, पन्नी मिलथे तेन वाले ला। सेफ्टी भी। चॉकलेट वाले। हैं? चॉकलेट वाले। हाँ, ठीक है, लेकिन 2 रुपया वाले लाहूँ। चॉकलेट वाला अच्छा नहीं लगे। हाँ, अच्छा नहीं लगे। चॉकलेट वाले 2 रुपया वाले नहीं आए ना, बताना। बड़ा देखो संगवारी हो ना, सोन पापड़ी चलही, लेकिन अच्छा होना का फ्लेवर, चॉकलेट फ्लेवर। ऐसा का साग बनाथे सीसा? मुरई साग। कौन कौन ला पसंद है मुरई साग? बहुत कम झन ला पसंद होही। मोला बहुत पसंद है संगवारी, मोर फेवरेट हरे मुरई साग, वो भी उषा के हाथ के, लेकिन ज्यादा मुरई साग पसंद है, मोर हाथ के पसंद है, लेकिन उषा के मम्मी के हाथ के ज्यादा पसंद है। अउ ना संगवारी हो, उषा के हाथ के ना सब्जी सब झन ला पसंद है, सिर्फ मोला नहीं सब झन ला पसंद है। तोला बोला, एला तो पता च नहीं है काकर हाथ के बने थे, खास मतलब। अउ संगवारी हो, भोला भी ना एक नंबर साग बनाथे, एकदम जरो जरो के। बेइज्जती नहीं करत हस। जरो नहीं, ओ ना, सेव भाजी कैसे बनाथे रे भोला? तो संगवारी हो, अभी हमन बनावत हन मेहंदी। तो देखो, उषा बने बनावत हे मेहंदी। अलवा जरो, खुदे नहीं, मोरा हाथ में पारे। मोला भी आथे, लेकिन उषा पारहूँ के त हमन ला संगवारी हो सिर्फ अपन लइक आथे, ऐसे नहीं आए हमन ला ककरो पार दिखे त सिर्फ अपन लिए आथे। संगवारी हो, मोर मम्मी जावत हे राखी बांधे बर अपन भाई मन ला। देखो एकदम बन ठन के अंधेला दिखत हे, अपन चोटी ल दिखात संगवारी हो। देखो अंधेला दिखत। ए दे, अब दिखा। कैसे दिखत हे, कमेंट करके जरूर बताहू। तो जैसे कि आप मन देखत हो कि मैं हो गए हूँ राखी बांधे बर पूरा रेडी। त मैं कैसे दिखत हूँ, आप मन कमेंट करके जरूर बताओ। संगवारी हो, मैं वैसे तो पूरा रेडी वेडी होए नहीं हूँ, बस साड़ी बस पहने और बाल ला धोए तो बस ऐसे रख दे हूँ। फिर बाकी बस क्रीम भी नहीं लगा, पाउडर और ये सिंदूर टिकली तो नेसेसरी हरे। त संगवारी हो, मैं आप मन ला बताए रहे हूँ कि मोर बड़े बहन नहीं आथे करके, लेकिन वो बेचारी अपन बच्चा के और मतलब तबीयत ला देखते हुए टाइम निकाल के आइसे। और ये हरे जेकर तबीयत खराब रहिथे ना, अभी भी हवे। अब बहुत बदमाश है संगवारी, देख लो, इतना बुखार पकड़े हे ओला, गरम है ओकर शरीर ह। फिर भी बेचारी टाइम निकाल के आइसे, त अभी हमन, मोर भाई भी नहीं बांधे ना, मतलब हमन बांधेच नहीं है ना अभी कोई राखी ला। त अभी हमन एदे बांधे बर जात हन, मोर भाई भी, मतलब तीनों भाई एक साथ बांधबो, तीन झन ला बांधथन, त मोर एक झन भाई और बड़े पप्पा यहाँ के दो झन भैया, उमन ला बांधबो। त मैं आप मन ला दिखात हूँ, त बने रहो आगे वीडियो में। देखो, हाँ, बड़े दीदी और संगवारी, जेखर में हमन राखी बांधबो, देखो कैसे एकदम खर्राटा लेवत सुते हे दे। हमें राखी के बांधने वाला मन हा अबे दे एक झन मोर भाई, अब बोला हो। अरे चांदी के बता त मोला। ये चांदी के राखी संगवारी, 20 रुपया के राखी हरे। ये दे, हम तीनों बहिनी। और मैं और ईशा और खुशी और बैठे, खुशी दुकान में हवे और मैं ना ये दे, ईशा भी आई। खुशी अभी दुकान में बैठे, दुकान में बैठने वाला कोई नहीं है, मैं भी राखी बांधे थी, तेकर वजह से। दे पढ़ंता। कहाँ है वो बाकी पार्टी में? और पता नहीं। हाँ, जानू। बोबली। बोलो, कौन कौन से मिठाई खाना है, निकाल लो। कौन कौन ला मिठाई खाना है, कमेंट करके जरूर बताओ, कौन से खाना मैं भेजा दूँ सबके घर में। ये हमारे देख चमचा और नारियल हो। और नारियल को थाली में रखा नहीं है ना, रखा है सब, नारियल भी रखा है। पहले धरे और जगह नहीं दिखेगा। हाँ, बने रहो आगे वीडियो में, जब हम राखी बांधने के लिए दिखाऊँ संग। नारियल बहुत महंगा हो गया है। एक ठन 40-42 रुपये बहिनी। त और देखो एकदम सोए हवे हा। ब्लॉग ला देखी तन हांसी में। देखो संगवारी हो, आगे सबो झन हे दे। एमन दोनों झन हा एला बांधी। अउ ये तीनों झन ला हमन बांधबो। ऐ सोन पापड़ी लास तो नहीं लास? नहीं तो सोन पापड़ी वेरी इंपॉर्टेंट। चल जा ला। नहीं, भोला बर सोन पापड़ी में हा। आना वो। आ के बता। आ के जान दे मत आ। तेल मालिश मत कर, जान दे। नहीं, वैसन मत दिखा, मतलब उतने के दिखा, फोकस, फोकस। ये तो घर में नहीं केला उठा के रखा हूँ। पापा ने रखी। मम्मा। काय बेटू? आना। आना रे परम। अब आना। एक एक करके करो। वो दिया साइड में रखो रे। चलता हूँ। मजाक मजाक में धरा रहे थे। अब आरती चालू हो गई ना, दादा ने कहा। ते छीले जानू नाम लेते। हाँ, कुछ के बिचारा मन के में एक ठक राखी नहीं रिसा, ओतेक झन बहिनी। राखी परे राखी। दिखा दो। फिर चालू कर। ए, ओ प्रीति मन आथे तेन ऐसा नहीं है, किसे लगथे? दिया तो ना ले जा। ओकर बहन मन आए रहिसे। ओकर चाची के बेटी। एला कहाँ रख दे? ए, ए, एला साइड में रख दे बेटा। आज ही जो है। नहीं, सीधा से रहने दे कैमरा उसमें। मैं आया। बस, दिखा। रेडी हो का? ले, ले देखो दोनों झन ह। ए, ए भोला भंडारी। अरे, झगड़ा नहीं होय। अरे, नहीं होय। एक एक झन बांधे ल किथंव ओकरे सेती। अरे, नहीं, नहीं। ले चारों के चारों देखो, ले चारों झन देखो ना। ए रेखा भैया, चारों झन देखो। ले रेखा देख। ले आ जा, लेकिन हो गे दे, बांध ले। 5000 रुपया है। एकदम पीछे आ गया। ये दीदी एक कन सोन पापड़ी ला दे वो। खुशी कहाँ चल? हाइट, हाइट बोला, हाइट। नेहा। ओए। चल तो। इधर दादू खा। वो हाथ में नहीं खिलाते चिरई, चम्मच में एक गप्पा करत हस। वो पसंद नहीं करे। ये देखे लगे। ले। ले उषा दादू। ले देखो। अरे, अरे। कैसे करथे? दे दे बेटी, दे दे। बाद में मम्मी दिया, आज तोला मैं दूंगा। पहिली साल हवे कइसे लगथे, अतना कोलबिल कोलबिल लगत हे। वो साल होए रहिस हे। जी में डाल ले। चल अब उसे कैमरा पकड़। मोर बारी। का पेड़ा। चलो। हाँ, अरे, रोवा मत लो। छोड़ ना। खींचत जा। खींचत दे। हाँ, एक ठन उधर रख। खींचे, बड़ा कन नहीं खींचे हूँ। ये सोन पापड़ी खाने वाले लड़का। लास्ट का चालू छे ना, यहाँ कैसे करती है। ए दादू के बेस्ट बहिनी। स्माइल निकली बे तोर से। लेकिन कस के मोटा दिए अभी दादू। नहीं पहिरा है तू। चार ठक रहना चाहिए अभी। भैया, इतनी देखा जा। वीडियो भी बना खींचा। राखी देखा रहा, सागर का देखा। बांधत की के बांधे से ना दिखा। हाँ। भोला ल तो अगले बार हपाटे रहिस का। खात हस, पियत हस, सब आवत हे। अब और एक ठन राखी। एक ठन राखी। कम से कम ये बांधा मुझे। ए, बहुत बदमाश बॉय हे। भावेश। चल ले, मोटा। आगे बांध रहे हो। नहीं, नहीं, नहीं। एमा तो कोनो नहीं लाइस। अउ नारियल कहाँ हे? कहीं खेत नहीं कर है। काला लाथे, काला लगथे। मैं खबर पूछा पहले मोर। ए देखो, वो शादी के राखी। ले ले, ले, पाँव पर आते। हाथ मिला के रखे। आशीर्वाद दे देना ना। चल ना, पाँव पर। ए, कहाँ पर ही होते हैं? मार परत हे नेहा के चक्कर में। भोला बड़े है। ए देखो, मोर शादी के राखी। चल, खींच। होता है, होता है। संगवारी हो, एक झन बच गे रिसे दे, अबे बांधी एखर बारी। ए वो दिया, ले इसने बांध दे, मिठाई खवा दे। बेचारी। एला, एमा रख दे वो। एमा, ए खुशी, एमा रख दे। पहली आरती कर ले, दिया बुझा जी वो दे। पंखा चला तो रहीच, ए दे गए। खुशी नहीं। सबो एक। तीनों निकाल। मिठाई खवा दो। हमन ला नहीं खवाई, देख ले। अभी नाराज है का? बैठ के बांध दो। खुश होके खवा। एकदम इसमें हवा जाना तो पहन के आ जाए, ए ले पहने। बांधा था तैसे तो नहीं खींचो, असले खवा ले तन खींच। अब बांधा था तो हमर राखी के कार्यक्रम खत्म हो गए संगवारी हो। तब बाकी गिफ्ट के और फोटो के, तब हमन गिफ्ट लेबो और फोटो खिंचाबो बहुत सारा। तब हमर वीडियो अपन मिठाई नहीं खवाइस संगवारी हो। हाँ, ले बोला खवाए नहीं अब। मिठाई खवा। बड़ा मीठा मटन नहीं है। तो अगर वीडियो आप लोग कैसे लगे, कमेंट करके जरूर बताओ। और तब तक के लिए बने रहो नेक्स्ट वीडियो के लिए। आप तब तक के लिए टाटा बाय बाय। सब झन बाय बाय कर दो। बाय करो सब झन। और संगवारी हो, एखर बायो नहीं बता अपन ला, बायो सॉरी, बायो तो बोलथे का, परिचय नहीं करा हूँ मैं, हाँ, तो ये हरे ना, एखर यहाँ दीदी के जीजा। हेलो। एक झन एखर यहाँ किया, हमारे यहाँ किया है, एखर यहाँ खरे। हेलो। बेचारा रायपुर से आया, दीदी लेके बर आए संगवारी हो। हेलो। अदे सब बाय करो, बाय करो। हेलो। संगवारी हो, देखो हमारे गिफ्ट दे दो। अच्छा सब साड़ी। पिछले साल भी साड़ी दे रही संगवारी हो, जेला आप मन बहुत ज्यादा पसंद करथो। पिछले साल ई मन दे रही से वो ब्लाउज ला भी ज्यादा पसंद करथो और साड़ी ला। एक पकड़ तो। पिछले साल वाले दे रही से ना सब एकदम खुश थे। बहुत अच्छा लगिस आप मन ला साड़ी है तो एक आध बार और दिखाऊँ। और अभी की ये दे सब बिकट पसंद करिस ओ साल। संगवारी हो, देखो मोर भैया मोर बर पैसा लात इतना सारा, इतना सारा काकर भाई मन देथे संगवारी बताओ, पूरा ना 200-200 के नोट हरे, लेकिन ये बिल्कुल नहीं चले दुकान मन में। बैंक में चल जाते। बैंक में भी नहीं चले, बैंक वाला तो भगा दी डंडा पकड़ के मार के। अपने पास रख करके तब मतलब ना, ये संगवारी मन ला दे दे बोला, जेन हमारे घर आही तेन ला, इतना सारा। ले ले मोट डाल। ले ऐसा। ऐसा। ले दादू। चम्मच का चम्मच। चुप रहा डोकरा की। चिड़चिड़ा हे दे। तो काला खाबे, खाबे, गाड़ी ले खाबे किसी का? हाँ गा, एकदम सही बोलथस। पूरा वीडियो हो गया। एकर सुनइया मन हे, बेचारा भाषण देत हे, सुनत हे। दिखा, मैं खींचत हूँ।